ही है, तेरी भी चाहिए। काम कोई नहीं आंदे, सही है राइबा आंदे सीधी आंदे राइबा। ਗੱਡੀ ਉੱਥੇ ਖੜੀ ਕਰਨੀ ਪੈਣੀ ਸਾਨੂੰ। ਇਹ ਵੀ ਤਾਂ ਨਜ਼ਾਰਾ ਦੇਖੋ। गाइस जी आपको चौहाल में मिलेगी
ਰੋਡ ਹੀ ਦੇਖਣੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਮਜ਼ੇਦਾਰ। जानवर वगैरह भी आते हैं यहाँ पर पानी वगैरह पीने ना। ये डैम का पानी है, इधर आते हैं वो रात को लेपर्ड वगैरह और भी कई जानवर। सेफ सूफ नहीं होता भैया, ये तो आर पार का खेल है, कुछ है भैया। वो नंगे कुछ ਕੰਨ ਕੁੰਨ ਢੱਕ ਲਓ ਭਰਾਵਾ। ਪਾਣੀ ਦਾ ਦੇਖ ਕਿੰਨਾ ਕਾਲਾ ਭਾ ਹੁਣ ਐ ਬਣ ਜਾਂਦੇ ਨਿਕਲ ਆਉਂਦੇ ਉਹ ਵਾਪਸ ਕਹਿੰਦੇ ਅੱਗੇ ਰਸਤਾ ਜਾਂਦਾ ਉੱਥੇ ਹੋਰ ਡੂੰਘਾ ਹੋ ਜਾਂਦਾ 500 ਫੁੱਟ ਹੋ ਜਾਂਦਾ ਉੱਥੇ।